कुआं के पानी कुआसी लगे, कबो तोर सुरता म बहिनी, रोवासी लगे, कबो सावरेंगीला, पतरेंगीला मैं कोन बन खोजर गो। पहाड़ पर्वत गिरेला झरना वो, तोर लुगरा के छोर मा लगे हे मरना वो, सावरेंगीला, पतरेंगीला मैं कोन बन खोजर गो। सावरेंगीला, पतरेंगीला मैं कोन बन खोजर गो। तो नमस्कार अउ जय जोहार आप सबो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज मोर संग में हबे वरिष्ठ तबला वादक पंचू श्रीवास जी और वरिष्ठ गायक भरत लाल हिरेंद्र जी। आज इखर से हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में। मन ह आखिर जो है तबला जो है कब से बजात आत है और कहाँ कहाँ तबला बजा है, कौन कौन से सुपरहिट गाना में तबला बजा है, वो सब चीज़ ला हमन जाने के प्रयास करबो। और भरत जी के जो है मैं ह पहले इंटरव्यू कर चुके हूँ, आप मन ला उखर बारे में पूरा जानना है तो आप मन ह उखर मन के अलग वाला जो इंटरव्यू होला जाके देख सकत हो। अभी हमन ह गोठ बात करबो पंचू भैया के संग में और जानबो इखर पूरा कला जीवन के बारे में। तो बने रहो हमारे इंटरव्यू में, हमारे ये गोठ बात में। बहुत बहुत स्वागत है आप मन के पंचू भैया हमारे चैनल में। जय जोहार, जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। कैसे हो भैया? ठीक ठाक है भैया, मैं तो बहुत पुरान बजात हूँ, मोर बाबू बजात रहिस हे तबला। हाँ, ओला हमन ह पूछबो। आप मन हड़बड़ी मत करो बताए में, एकदम जल्दबाजी मत करो, हमन ह धीरे धीरे आबो। अभी कौन गांव में रहना होथे और कहाँ तक आप मन के पढ़ाई लिखाई हो है? मोर पढ़ाई है, तीसरी पढ़े हूँ गुरुजी मैं है। हाँ, हाँ। हाँ, और ये दाढ़ी बनात हूँ मैं है, रामपुर में आत हूँ। अच्छा। हाँ। अब कौन गांव में रहना होथे, कौन जिला में आथे? मोर गांव ह अगरवाड़ा, एमपी में आथे। अच्छा। अउ आधा छत्तीसगढ़ में घलो हे। अच्छा, हाँ। अइसनो गांव हवे जी? हाँ, दोनों शामिल हे मोर गांव ह। हाँ। अपन आप रहते छत्तीसगढ़ वासी कहलाथस कि मध्य प्रदेश वासी हस? अब तोर गांव ह कौन से बॉर्डर में है? वो मध्य प्रदेश में भाई मोर घर है। तोर घर है, हाँ, हाँ, हाँ जी, हाँ। हाँ, हाँ। अच्छा। हाँ। लेकिन पूरा काम छत्तीसगढ़ में होथे कि? हाँ, पूरा टोटल मोर काम ह छत्तीसगढ़ में होथे। हाँ। चलो, बहुत बढ़िया भाई। तो हमारे बीच में वरिष्ठ लोक गायक है, गाना सुन लेथन। कोनो सीता ल देखे हव ग भाई, कोनो सीता ल देखे हव, कोनो सीता ल देखे हव ग भाई, कोनो सीता ल देखे हव। हरि कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ल देखे हव। हरि कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ल देखे हव। हरि कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ल देखे हव। कोनो सीता ल देखे हव ग भाई, कोनो सीता ल देखे हव। कोनो सीता ल देखे हव ग भाई, कोनो सीता ल देखे हव। हरि कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ल देखे हव। हरि कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ल देखे हव। हरि कलपत फिरे बन बन मा हो, कोनो सीता ल देखे। क्या बात, बहुत बढ़िया। तो आप मन ह तबला कतेक साल से बजात आत हो और कैसे तबला बजाए बर सीखे हो? घर परिवार में कौन कौन कलाकार हवे या रहिस हे? मैं ह बहुत बचपन से सीखे हूँ गुरुजी। मोर बाप तबला बजात रहिस हे और चिकारा घलो बजात रहिस हे। अच्छा। त मोर घर में तबला चिकारा माढ़े रहा है। हाँ, ओला देख देख के मैं ह बजाऊँ। हाँ, त गाँव में मैं ह बहुत बचपन के बजात रहे हूँ। मैं ह बजाऊँ त मैं सूते रहूँ, तेला उठा के लेगे त मुँह ला धोए मोर। हाँ, मुँह ला धोए त जानो मैं ह। अच्छा। हाँ, मैं बाजा में रहा गेंव कहिके। हाँ। हाँ, त ओला मोर बाप ह कहे जाए त मोला चघा के दे तबला ला। अच्छा। हाँ, तबला ला चघा के दे, त मैं बजाऊँ। हाँ, ओसने ओसने शुरू होइस। तब मैं अपन गाँव में रामायण होइस। त वही पास के भैया, अभी हरिंद भैया ह आइस, त ओखर संग मैं ह रामायण में बैठे हूँ। त तब से मैं ह मोला ले गया वहाँ फुलवाड़ी में, अपन पार्टी में। तब के ओखर संग बहुत दिन के तबला बजात आवत हूँ। अच्छा। हाँ। तो सबले पहली भरत जी के ही कार्यक्रम से जुड़े हो कि पहली दूसर संग जात रहे हो? नहीं, गांव में नाचा पार्टी में जाओ, लेकिन पहली बड़े पार्टी भैया संग जुड़े हूँ मैं। फुलवारी में? फुलवारी में। अच्छा। हाँ। तेन अभी भी जुड़े छो कि दे? हाँ, जुड़े छो भाई। हाँ, अभी ले चलतेच हों। रायपुर घलो एकरे मोला धर के लेगे रिहिस हे। साथ में दू चार पाँच एक बेर ले एकर सन में रायपुर गे हों। हाँ, अब सब गाना आथे तेन ह मोरे तबला बजाए में आथे। अच्छा, हाँ भैया। आकाशवाणी में जो भी गाए हे गाना, तो तबला बजाए काम आप करे हो? हाँ। जी, जी। तो बाद में अउ कोई सिखाइस तबला बजाए कि बस अपन मन से ही सब सीखे हो? नहीं, मने से गुरु कहे जाए तो मोर बापेच ए। हाँ, हाँ। हाँ, गुरु जी। अच्छा। हाँ, बापे से मोर सीखो, मोला चघा के दे तबला वहा। हाँ। अउ का का बजा लेथो ता? भाई के तबला बजा लेथों, ऐसे साइड में थोड़ा थोड़ा सब निकाल लेथों। हाँ, ऐसे थोड़ा थोड़ा सब आ जाथे कि हाँ, हाँ। अच्छा, हाँ। अउ कार्यक्रम में गाना वाना, एक्टिंग वगैरह, डांस करे हो? नहीं, नहीं करे हों, बस मोला तबला में टाइम नहीं रहा है। ऐसे? हाँ। यही म आनंद हे कि दे? हाँ, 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 गुरु जी, अच्छा। हाँ। तो तबला बजाए में का चीज के ज्यादा ध्यान रखे के जरूरत हे, अउ का का होथे, एला थोड़ा बताते हो, कहात रहे हो, एमे का का, कैसे सुर ताल निकलथे? एमे का हे, दिमाग में रखे लगथे गुरु जी। हाँ, दिमाग में रखे लगथे, तब एकर सुर ह बनथे। हाँ। अउ एमन जैसे हमन देखत हन, एमे सब अलग-अलग आवाज निकलथे श्रीवास जी। हाँ। है नी? हाँ, अलग-अलग आवाज निकलथे। अच्छा। चलो, बढ़िया है भाई। ते का ठन अउ गाना गाते हो कहात रहे हो भरत जी, आप मन ह, फिर तबला फिर सुनतेन। हाँ। है नी? हाँ। आ दोनों संग म हो बैठे के गोठिया लेतेन। दया माया सुख दुख ला बता लेतेन। जिनगी के नइ हे राम, जिनगी के नइ हे भरोसा, कभू छूटे जाही गोला, नइ तो बाँचे चोला रे। जिनगी के नइ हे राम, जिनगी के नइ हे भरोसा, कभू छूटे जाही गोला, नइ तो बाँचे चोला रे। जिनगी के नइ हे राम, जिनगी के नइ हे भरोसा, कभू छूटे जाही गोला, नइ तो बाँचे चोला रे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो श्रीवास जी, ये वाला जैसे बजाथो, एमे पूरा उंगली खेल हे। हाँ। ओमे उंगली ल घलोक अउ हथेली ल घलोक ऐसे रखथो, हाँ, है नी? हाँ, हाँ, हाँ। एमे जरूरत नहीं है। ए, हाँ। हाँ, का है, दोनों के लगथे गुरुजी, ऐसे। हाँ, तब ओकर बोल निकलथे। हाँ। ये कै साल पुराना होही तबला ह? तबला ऐसे नवा है कि पुराना है एकदम? पुराना है, पुराना है। पुराना है? हाँ, ऐसे 6-7 साल हो गए तबला ला। अच्छा, हाँ, अच्छा, हाँ। हाँ। तो तबला बजाए बर कहाँ-कहाँ गे हो छत्तीसगढ़ के बाहिर, कहाँ-कहाँ लेगे हे भरत जी आप मन ला? वो बहुत कार्यक्रम में जात रहेन गुरुजी। हाँ, बहुत लंबा लंबा। दिल्ली, मुंबई, बाहर? हाँ, हाँ, बाहर बहुत जगह गे हन। ऐसे? उत्तर प्रदेश। हाँ, उत्तर प्रदेश भी गे हन। हाँ। अच्छा, कतना दिन से तबला बजात हो, अउ का सोचे हो कि अउ का होना चाहिए, अउ का बजा लेते हो, ऐसे करके मन में कुछ हवे, कुछ प्राप्त कर लेते हो करके? नहीं गुरुजी, मोला तो तबला ही बढ़िया, मोला अच्छा लगथे। हाँ। तबला से आगे नहीं बढ़ना। हाँ। ऐसे? तबला ही अच्छा लगथे मोला। हाँ। हाँ, हाँ। यही में अपन हाँ, खुश हो कि दे। हाँ, हाँ। हाँ। चलो, बहुत बढ़िया भाई। अब घर परिवार में कौन कौन रहिथो? घर परिवार में मोर एके झन बेटा है गुरुजी, अउ अपन चार झन माई पिला हन, अपन मुखिया मन ह, अउ चार झन लइका मन हवय, नतनीन मन ह। हाँ, चार झन नतनीन के पीछू में एक झन नाती आ है। अच्छा। हाँ, अउ एके झन बेटा है मोर। हाँ। चलो, बहुत हाँ, बढ़िया। तो भाई, अब छोटे परिवार के जाए, बेटा एके झन, नाती भी घलो एके झन हो गए है। हाँ। चलो, बढ़िया है भाई। अब अगरवाड़ा कौन से जिला में आथे, कहाँ पास है? वो है एमपी में आथे। जिला? जिला बालाघाट। बालाघाट ना? हाँ। अच्छा। अब ये कलाकारी के अलावा अउ का काम बुता चलथे आप मन? मैं ह दाढ़ी बनात हूँ गुरुजी। अच्छा। हाँ, वे रामपुर में दाढ़ी बनात हूँ मैं। अउ मेछा नहीं बनावत? बाल नहीं काटत? हाँ। चलो, बहुत हाँ। बढ़िया है भाई। हाँ। काम बुता इसने चलत रहा है हाँ, आप मन गुरुजी। के। अउ कुछ आज के युवा पीढ़ी मन ला कुछ बताना चाहू, जो तबला वादन के क्षेत्र में आना चाहत होही, जो तबला बजाए बर सीखत होही या फिर बजाए बर सोचत होही, का मन ला कहना चाहू, का टिप्स देना चाहू, का संदेश देना चाहू आप मन? अब आही तो ओखर अलग बात है गुरुजी, अब ओला तो जैसन बजाथन तेला ओला, हैं, देखी के ही सीखथे आदमी ह, है नहीं? हाँ, देख के ही सीखथे। स्कोप है नहीं तबला वादन में जी, बढ़िया। हाँ। कमाई है नहीं, आवक है नहीं? हाँ, आवक है गुरुजी। हाँ। हाँ, आवक है। चलो, ठीक है, बढ़िया है। अउ कुछ बजाहू गाहू कि अब आखिरी करबो? ले ना, अभी कर, आखिरी कर लेबो। चलो, एक ठन ले, और बजा दे, सुन लेथन। हाँ, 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 गुरुजी। दाढ़ी वाढ़ी बनाए बर जाहू, तो आज हन ग्राहक आ जाए। नहीं, नहीं दिखे गुरुजी। मजाक करत हूँ मैं, देख, बुरा मत मान। नहीं, नहीं, नहीं। राधा जी बड़ भागिनी, कठिन तपस्या कीन, तीन लोक के मालिक को आपन बस कर लीन। होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी, होरी खेले, होरी खेले, होरी खेले रे होरी खेले, होरी खेले, होरी खेले, होरी खेले रे होरी खेले, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी खेले, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी खेले, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी खेले। काखर हाथ मा रंग कटोरा, काखर हाथ पिचकारी हो, काखर हाथ मा रंग कटोरा, काखर हाथ पिचकारी हो। अउ कइसे काखर हाथ पिचकारी ना, अरे कोन होगे लाले लाल बिरज मा होरी, कोन होगे लाले लाल बिरज मा होरी, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी खेले। होरी खेले, होरी खेले, होरी खेले, होरी खेले, होरी खेले, होरी खेले, होरी खेले रे होरी खेले, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी खेले, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी खेले, होरी खेले राधा नंद लाल बिरज मा होरी खेले। क्या बात है, बहुत बढ़िया। कइसन टाइप के गाना में जो है आप मन ह जब तबला बजाथो तो थोड़ा कठिन लगथे? हाँ, लगथे गुरुजी। कदे वाला गाना में, जइसे होली गाना हे, अउ जस गाना हे, या छत्तीसगढ़ी लोकगीत गाथो, कादे में कठिन लगथे थोड़ा बजाए में तबला? कि सब में बढ़िया, बराबर हे, आसान हे? क्लासिकल में। कालिकर में लगथे गुरुजी। ऐसे? कालिकर, हाँ, हाँ। अच्छा, हाँ। हमें थोड़ा कठिन लगथे। हाँ, हाँ। क्लासिकल में। क्लासिकल में, हाँ। कालिकर। अच्छा। वो काहे थोड़ा बोल मात्रा होथे, शास्त्रीय संगीत। हाँ, शास्त्रीय संगीत। हाँ। अच्छा। लोक संगीत के तो मास्टर हे। मास्टर हे किते, हाँ। लोकगीत के। जी, अउ कुछ एक बताना चाहू, एखर तबला वादन के क्षेत्र में एमन नहीं बता पाए होही। लोकगीत के मामला में देवांगन जी, हर गीत में एखर हाथ बहुत जबरदस्त हे, बहुत प्रिय हाथ हे। अच्छा। हाँ, लोकगीत अउ लोक कला मंच बर तो बहुत अच्छा हे। हाँ, का हे, क्लासिकल ये चूंकि एक शास्त्रीय संगीत होथे, तो ओमे विधिवत जेन शिक्षा ले रथे, तेखर कुछ अलग बात रथे। फिर भी बहुत कुछ चीज ला बजा लेथे। अउ बहुत सारा चीज ला क्लासिकल ला भी बजा लेथे। हाथ में जादू हे भैया, हाँ, जादू। कहीं ना कहीं। हाँ। ये हाथ ला कोई भी मांगही तो करोड़ों रुपया दे दिही तभो नहीं देवस, कइसे जी? हाँ गुरुजी। ये हाथ ला तो मोला दे दे हे। बिल्कुल। हाँ। लगातार के घंटा तक बजाए हो, कुछ सुरता होही एक आध जगह कोई कार्यक्रम में लगातार 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा? हाँ, वो रात भर ऐसे उठे तक नहीं हूँ गुरुजी मैं। ऐसे? हाँ, रात भर। हाँ, चलते हाँ, चलते। हाँ, हाँ, चलते रहते। दर्द दर्द नहीं दीजिए? नहीं, वो नहीं, दर्द लगातार बजा, लगातार। पूरा रात, रात भर एक झन बजा देथे। माँ सरस्वती की कृपा है जी, हाँ, कहीं ना कहीं। हाँ, गुरुजी। तो फर्क नहीं पड़े। हाँ। चलो, बहुत बढ़िया श्रीवास जी, आप मन से गोठ बात करे हन, अच्छा लगिस हे। हाँ, गुरुजी। और आखिरी में कुछ कहना चाहो आप मन के वीडियो ला जो देखत हे मन ला? धन्यवाद बोल दो भाई। धन्यवाद भाई सब। जी। हाँ। खूब सुनो, खूब देखो। हाँ, खूब सुनो, खूब देखो। और खूब लाइक करो। हाँ। आपो मन के बहुत बहुत धन्यवाद, भरत लाल हरेंद्र जी। और इंखर मन के संग कैसे गोठ बात नहीं करे हो करके आप मन सोचत हो भाई, इंखर मन के संग गोठ बात हमन करे हन, अलग हवे इंटरव्यू वाला, आप मन ह जाके देखो, पूरा जानकारी आप मन ला इंखर बारे में मिल जही। तो मैं ह आज के इंटरव्यू ला, गोठ बात ला आखिरी करत हूँ। और कैसे लगिस इंखर मन के संग मिल के, जरूर कमेंट करके बताओ। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। आओ मिलबो नवा कलाकार के संग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।